अरे कासण मांजी जाई के? रोटी कोनी पवावै? के हो गया? इब बना दूंगी। बना दे कोई आ। फिर कुड़ते में को क्यों लिकड़न नै हो रहे हो? देख लिया, सही बोल रही सै। रोटी पाउण खातर नू कोनी घाल दूं टूक। 1 घंटा हो गया। काम तो मैं भी लाग रही थी, अक ठाली बैठी हूँ, ले है जिदे मारण चढ़ ज्या। के बात, जमा सुन्नी समझ ली? बात सुणने की कोनी, माणस बीमार हो ना, जिद तो दवाई चाहिए, भूखा हो जिद रोटी चाहिए, पाछे के काम आई? आगी बाट देखी जाऊं बड़ा। अरे पवन, बाट देखण का तो मन्नै बेरा कोनी, इस ढूंढ नै उजाड़ेगा, बसावै कोनी। अरे माड़ी धीरी भी राख्या कर, बाळक सै या, कोई काम लेट भी हो जा, तू तो राक्षस वाला रूप धर ले है। ए मेरा सुसरा, सब दिन कड़ै, कड़ै, कड़ै। अच्छा, छोरा कड़ै भी ना करै, इसनै पड़गी बाण खुराक मांगण की, अर इसकै दो चार नी धर लेने, इतना गाड़ी पटड़ी पर ना चढ़ै। पटड़ी का तो मन्नै बेरा कोनी, डोब तो मेरे बाबू नै दिया मैं, कम तै कम जोड़ी तो मिला और यो बावळा सांग मेरे गळ में घाल दिया, को मरण जोगा न को जीण जोगा, नूनै कुआ, नूनै झेरा। झेरा का तो मन्नै बेरा कोनी, तेरा टेम पे ब्याह हो गया होगा, ना तो हांडै डिम्पल की ढाळ। अरे राख के चार बाल ठोडी पे, अपणा आप नै अमिताभ बच्चन समझै है, मारूंगा पाछै पे लठ, घिसड़दा हांडैगा। बाबू, ये लठ ए तो कोन लागे इसकै, जे लाग ज्या नै तो इतना बोलै कोनी यार। अर मेरी माँ नै भी किमे घणा सिर पे चढ़ा राख्या है। मेरे कहने सुणे, क्यां तै ना चढ़ाऊं सिर पे, पेट पाड़ के जाम राख्या सै, अर काम ना करेगी ना, तो न्यू लठ खागी। फेर स्यान कोनी करदी, सारा देश जामै है। जितना तन्नै तेरा बेटा प्यारा लागै है ना, मेरी माँ नै मैं उतनी अच्छी लागू हूँ, समझगी? अर घणी फालतू बोलण की जरूरत कोनी, समझा लिया अपणे जाम नै। जे इब आँख भर के भी लखा गया ना, सारे कुणबे नै घुड़लियां सरका दूंगी। कदे सरका दे, सरका दे, सरका दे, ओए सरका दे। हैं? अरे बाबा, के नाश घर का। तो के करूं? के करूं इसका और? ते कर बोला सामी। अरे, घणी बोलना सीखी के? पवन, मेरा हाथ ना ठुआवै। अच्छा, छोरे पै हाथ ठा दे, गारी तेरा सामी उल्टा बोलण लाग रही, छोरे नै इसनै कोना कहंदा। अरे रांड, शर्म कर ले, बिराणी जाई सै या। शर्म सै ना, जब डट रहे, हाँ। ए माँ, 1 मिनट, एक बात है, बिराणी जाई सै, ये सांझ नै बर्तन धो दे। सारी रात तो ये गाल बकै थे, टेम पे मेरे टूक कोनी घले, इसका पांच चार धरू भी नहीं, और ऊपर तै धमकी दे सै। देऊंगी, तेरी माँ पे बनवा लिया कर, टूट गई इब्बे तै पहली। क्यों? ये तेरा बाबू नै कोनी मारे तेरी माँ के, जिदे इतनी बोलै है। मैं को तो टिक जा ना, और पांच चार धर दूंगा मैं। किम्मे कोनी धरेगा तू। अड़ंगा नहीं सना, कड़े बबाल का गेला लाग रहा, चाल ने। सारा कुणबा गया था देखण नै, भर के गाड़ी फूट गई थी। डट जा, डट जा, कलेश ना करे। तो आया कलेश ना करे। बता दिया तेरे ती। तू भीतर चली जा। अपणी औकात में रह, ना तो जाणै सां हमनै किसी सूं। बेरा हमनै। बाबू, समझा ले इसनै, बहुत हो ली है। आगे नारायण। छोड़ ना परे नै। बुढ़ापा में हाड़ तुड़वा लेगी। हाँ, इसके खातर तो तोड़े देगा, टिकड़े पाउण आली आगी नै। खाट में सड़ेगी फिर, घणी बोली तो। सड़ाए देगा मन्नै तो। सबेरे पहले कलह करण लाग गए घर में। मैं और सपना में? रहण दो, क्यों मजाक करो हो? मजाक तो वो होया करे जो मरोड़ा पां लावै। कसम तै, सपने में तै आई थी। फिर इसमें मुंह लटकाण की कौन सी बात है? आपने तो खुश होना चाहिए, अक इतनी सुथरी छोरी सपने में भी आण लग गई। अरे बेचैनी तंग कर रही है, मैं न्यू सोचूं हूँ, सुपने में आने चीज परमानेंट कद आओगी? डट जा, इस झाल नै डाट ले। गादड़ की तोड़ में बेर ना पाक्या करते। अरे या तो टाइम घड़ी आओगी ना, उसे दिन होगा ब्याह तो। अरे जिसनै कच्चे बेर खाण की बाण हो, वो पक्कण की बाट ना देख्या रे। देख पवन, तन्नै भी आच्छी ढाळा बेरा है, प्यार तो मैं तेरे तै बहुत करूँ हूँ, पर मैं इस लेवल पर बहुत मुश्किल तै पहुँची हूँ। और जब तक मेरा प्रमोशन नहीं हो जाता ना, मैं ब्याह ना कर सकती। अरे तै प्रमोशन चक्कर में हांडै है, मैं तन्नै राणी बनाणा चाहूँ हूँ। या चीन दीवार दिखदी कोनी, अठै टक्कर मारिए, तू रोटी बनाओगी, मैं खाऊंगा, तै आराम करेगी, मैं कमाऊंगा। बातां में के आप तै कोई जीत सकै है, पर कुछ चीजें टाइम पर, समय पर छोड़ देनी चाहिए। चल नहीं, कंपनी आ गई, फोन हो रहा है कंपनी में तै। फोन तो आवेगा। यो पेड़ बोया था, इसका के मैं फल लागदा ना और ना, क्यों जंगा रोक राखी, पाड़ के गेर दे इसनै। बूढ़ी तो तू भी होगी, तेरी भी जरूरत कोनी इस घर में, छोड़ आवां किते तन्नै। अच्छा, पेड़ का अर मेरा के मेल मिलाया सै? इसका मतलब तू छिक लिया मेरे तै बुढ़ापे में। खुद पर बात आई तो तेरा दर्द होया। सबके में अपना लोभ नहीं देखना चाहिए, इनमें भी जियो है। अरे फल नहीं देंदे, छाया तो दे हैं। लाइट गई, पट देणी इसके नीचे बैठ गए। बाबू। ठीक सै। बाबू, पवन गया के? के कह है? पवन गया? ए बावळा, के सहजे गया है? घर की चारों कूण हाली है। इतना रोला तो रामायण में भी कोनी होया, जब राम और रावण का युद्ध होया, जितना आज होया है। इसा के हो गया? क्यों रोज घर में बड़दंग मचाया करो? भाई, बड़दंग तो बाजणा ही था, या बैठी सुरपणखा, जै दो टूक या घाल दे रे, क्यां नै रोला होणा था इतना? अर तन्नै बेरा है, उसनै तो मौका चाहिए, चढ़ गया बहू के सिर पे। अच्छा, मन्नै सुरपणखा बतावै है, भैंस अपणा रंग नै ना देखै अर छतरी नै देख के चमकै। ठीक करया उस टिंगर नै, इसकै दो चार पाड़ दिए। अर बेरा ना के घोट के प्या राख्या तेरे ती तो बहुआसन नै, माड़ी सी भी ना कहण देंदा। माँ, इब के कोई सुणै है थारी? ना मेरा भाई, ना भाभी, क्यों रोला करो हो? जो काम मन्नै पवन तै था, वो थाम कर द्यो। बेटा, इसे अंतर्यामी तो हम सां कोनी, जो तेरी मन की पढ़ ल्यां। बतावैगा जिद्दे बेरा पाटैगा। बाबू, मन्नै बेरा है थाम अंतर्यामी कोनी। प्रैक्टिस कर करके नै देही टूट गई जमा। रिकवरी खातर प्रोटीन ल्याणा है, रपिये दे दो किमे। अरे भाई, लिया प्रोटीन, मेरे के एतराज सै? मैं तो राम के नाम ल्यूं हूँ। घर की चौधर तो तेरी माँ के अर पवन के हाथ में है। ओहो, क्यों झूठ बोलै है? पहले झूठ बोलणिये मर जाया करदे, अर इब बाळक कै बुखार भी ना चढ़ै। मेरी कौन सी चौधर चालै सै इस घर में? अर भाई, पवन आ जा है सांझ नै, फेर ले आइए तेरा वो खाण का। ठीक सै, कर लूँगा माँ पे बात भाई तै, रोटी तो बणा ल्यूँगी माँ। अरे बावळा बेटा, यो रोटियां पे तो जूत बाज रहा था सवेरे। अरे इब तो बणा दी होंगी, जा खा ले, पवन तो भूखा ही चल्या गया तड़के ही। ठीक। ममता, ए ममता। संदीप, ठीक सै भाई? हाँ बेबे, ठीक सूं, तू रे? ठीक सूं भाई, मैं भी। बैठ जा। हाँ रे भाई, चाणचक क्यूकर आणा होया? घर कुणबा तो ठीक सै? बेबे, कुणबा तो सारा ठीक सै। मैं तो मुँह कहण आया था। और राजेंद्र की बेबे कोनी, उसकी सासू मरी थी, ओड़ै आए थे। तू बता, ठीक सै के? बस ठीक सै भाई, हो रहा है टाइम पास, कट रही है जिंदगी। अर तमने तो ब्याह पाछे इसा धक्का सा मार दिया, संभाळो भी कोनी। आए, न्यू क्यूकर बोली? बता तो, के तकलीफ है तन्नै? भाई, तकलीफ के अलावा और मेरी जिंदगी में सै भी के? सवेरे कासण मांजूं थी, अर तेरा जीजा ओड़े मेरै मारण चढ़ गया, अर गेल्लै तेरी मौसी सहारा लावै, मैं कोसे कुआं में पड़ूं? आए, बिना खोट मारण लग गया। कसूर तो तेरा भी होगा बेबे, एक हाथ तै ताड़ी बाजै कोनी। ठीक सै भाई, तन्नै भी मेरा ही कसूर दिखेगा। अर तू नू कर, तेरे जीजा नै ही बुला ले, अर मैं भी आड़े हूँ, बिठा के दोनुआं नू तो पूछ, अक खोट किसका है? अर जब मेरा कसूर है नै, चाहे आड़े जीवती नै गाड़ दिए, उफ भी कोनी करूँ। तू चिंता ना करे बेबे, आज मैं आड़े हूँ, राजेंद्र नै फोन करके कह दूंगा, मैं कोनी चालता भाई गाम में। अर जब तेरा कसूर होगा ना, तो तेरे ती कहूंगा, अर जब उसका कसूर होगा ना, फेर देखे तेरा भाई का तरारा के करेगा। चल ठीक सै भाई, तू बैठ अर मैं चाय बणा ल्याऊँ। बणा ल्या बेबे। बता ए ममता, के बात सै? डरण की जरूरत कोनी, तेरा भाई बैठ्या ना, साफ साफ बता दे जो बात सै। बात मैं के बताऊं, ये बैठे घर के बड़े, पूछ ले इननै, मेरा के कसूर है? बिना कसूर भाई पिट्या कोन जावै। कसूर भी कोन तेरा? एक तो टेम पर टूक कोन पोवै, अर ऊपर तै घर क्यां नै बुलावै है, के करेगी? तुड़वावैगी हमनै? ढंग तै बोलो जी, मेरी बेबे नै बुलाया कोनी। थारै गाम में एक बुड्ढी मरी थी, ओड़ै कहण आ रहा था, अर घर नै आया ना, मेरी बेबे रोण लागी, ज्यां तै रुक गया मैं तो। मुँह कहण क्यों आया था? गेटण आया था? माँ बाप तो तेरै सैं कोनी, इसनै लखण क्यों ना दिया? न्यू सोच, हमनै राख राखी सै, ताड़ी कोन्या। लखण कोनी दिए, मेरी बेबे बरगी नै शरीफ अर समझदार छोरी पूरे गाम में नी पावैगी। अरे ठीक सै, तेरी भाण समझदार होगी, पर यो सारा कुणबा म्हारा क्यों बांध के बैठा राख्या सै? अरे इसनै समझा के जा, अक तेरे जीजा कै स्यामी नी बोलै। इब तू ए देख ले भाई, किसका कसूर है। जै आग बुझ रही है नै, तो घी गेर के नै अर दूणी सिलगाण का काम इसका है। अच्छा, इसनै बोलै है, के लागै है तेरी? देख ले, नू करै है पिटण के काम या। अर या बोलै है अड्डी, इसनै समझा जा। इब का थप्पड़ समा समा था, अर इब का दो चार धर भी दूंगा। नू किस तरह मार देगा? सूनी हांडै है, हाथ तो लगा के देखे, काच्चा नै खा जांगा। ले, खाइए काच्चा नै, हैं? क्यों गाल में तमाशे दिखाण लाग रहा लोगां नै? ठीक सै, बटेऊ की शर्म कर रहा हूँ, अर शर्म मान ले। अरे इसनै समझा, सुगली है या। भाई ठीक सै रे, इनकै राम नै छोरी दी कोनी, ये के जाणे किसे की भाण बेटी की के इज्जत होवे, इनकै होवे नै और उसकै लग्गै थोबड़ी पे, जिद इननै बेरा पाटै के दूसरी की बेटी कै कितना क दर्द होवे है। देख ले। क्यूकर कैंची की ढाल जबान चालै सै। बुलवाओ हो, हैं? जिद बोलूं हूँ। तू तो काचा नै खा जाएगा, इसका के हल करां मैं? न्यू करे, ठा बैग अर चल। हाँ, ले जावेगा। नू किस तरह ले जाएगा? क्या के? क्यों? क्यों ले जाएगा? पाइयो और खाइयो दोनों माँ बेटे। नू मार कोनी खाओ तो रोजाना या। यो स्यान ना दिखावे। ले जा, जा, जा ले जा, जा, जा ले जा, जा। दो दिन में ढीठ हालेगी तेरे काम के मारी, ठीक सै। अरे तू चल। चल ले ना। ऐसा ढीठ हाणिया तू, तू ए साफ करके जाया करदा। एक बात सै भाई, सही चाल रहे हो, माँ बेटे घर का नाश करोगे। क्यों, हमने क्या कर दिया? अगली कोई कसूर कोनी। अरे रिश्तेदार घर नै आ रहा, फिर उस पर हाथ ठाण रहा तू। हाथ कौन सा ठा दिया? वो इतना बोलण लग रहा, काचा नै चबा जाएगा म्हारै, स्यामी चाब जाएगा वो म्हारै। बाबू, मेरी माँ ती के कह था, कुकर बोला था यो? तू के बोला था? तो मैं ठीक बोलूं था। कोई बात कोनी भाई, जयराम तै बात करो तो भी समाधान हो सकै है। अरे जिनावर हों ना, पशु हों हैं, उनमें भी तेर मेर हो है। अक यो मेरा सै, जिस तरह मान ले म्हैसां की लड़ाई मान ले माचेगी ना, और करड़ू धोरै होगा, तो फट दे आपकी माँ कै लागेगा। अरे ये मैं तो इसनै जाम्या हूँ, 9 महीने पेट में राख्या हूँ, इसकी मेर नहीं ल्यूं? हाँ, हंगा ना उड़दा है कोन तेरे में तो। अरे यो तो नू चाहवै सै, मन्नै फांसी पर लटका दे, ना। मैं मर जा, तेरा घर का कलेश अरे ना, रांड कर रही है घर का। तू चल ना माँ। मैं कर रही सूं। आजा। मन्नै काढ दे, दे दे जहर। बैठ जाओ बाबू। मेरे बाप की के बैठ जा, देख्या इनका काम ही। तो आओ तो कोनी इनकै समझ में, आराम तै इननै बतलाणा ही कोनी आंदा माँ बेट्यां नै। गली में जुलूस काढ दिया और फिर नू कह ले जा, ले जा बहू नै। बैठ जाओ, किमे फायदा कोनी। ओ हेमा मालिनी, ये घर तै बाहर नै जाओ ना, सोच समझ के जाइए, ना उल्टा राह नहीं हड़बड़न का। जिद लग मेरा भाई मेरे धोरै खड़्या है नी, इतने मैं घर की देहली के, चाहे बॉर्डर कूद जाऊं, मन्नै कोई चिंता कोनी। ए मेरे कहने ध्यान करे, बॉर्डर कूद्या पाछै तो तू पाकिस्तान में पहुंच जाएगी, अर इस घर की इज्जत कै ठोकर मार के जा है ना, तो आड़ै बड़न नी दूंगी। पिंकी कह दे सै मन्नै। और तू करे भी के गी, इसतै ज्यादा उम्मीद कोनी मन्नै तेरे तै। हाँ, जबान तो तेरी कैंची की ढाल चालै सै। तेरी भी कम कोनी जबान, ठीक सै मौसी। बोल ना फालतू, बता दिए तेरे ती, इन्हें समझा ले। जा, ले जा इन्हें। थारै तै बोलना कौन था? तम ए टकराए हो पहली। अरे ओ, तन्नै ले जाणी थी बाहण, ले जा, खामखा 1 घंटा हो गया। ले जाऊंगा, फिर तम ए राह में अड़े थे। अजय। ठीक कहवां थे हम, गलत कोनी कहवां थे। चल, चल। अरे हमने लक्ष्मण रेखा खांच दी, बड़े के दिन देख लेंगे। हाँ, लागेगा ना बेरा, जब आवेगी इसे नै लेके। कै दिन रख लेगा? ओ, इसा राखणी है, धन्ना सेठ। हाँ। खुद नै टूक कोनी इसनै। गीता में कोन गई? तेरा ढूंढ का काम भी खत्म हो, जब बता जांगी। नमस्ते आंटी। नमस्ते अंकल। नमस्ते बेबे। बुरा ना मानिए बेटी, पिछाणी कोनी, कित की सै? अंकल, इसमें बुरा के मानूंगी? आपने पहले देखी है कोन्या, तो पिछाणोगे क्यूकर? मैं पवन गेल्या काम करया करूँ उसकी कंपनी में। अच्छा, ले मैं बुलाऊं सूं पवन। पवन रे, ए पवन। हाँ माँ। अरे बाहर देखिए भाई, या छोरी आ रही सै। रीना, तू आड़ै कुकर? वो कल आप कंपनी में कोनी आए, तो एक ज़रूरी काम के बारे में डिस्कस करनी थी, तो मन्नै सोची घरां ए आ जाऊँ। अरे कल तो मन्नै थोड़ा काम हो गया था, बाकी बताओ के डिस्कस करनी है? याड़े बताऊँ? कोई बात कोनी, भीतर बैठे कर लें बात, आड़ै तो भी गर्मी है। माए, हाँ। दो कप चाय बना ले। ठीक सै बेटा, ले आऊँ बना के। आ जाओ। छोरी तो मोटी मोटी सुथरी सै, पवन की ढबण लागे मन्नै या। ए बेहूदी, के बोलै है? ब्याह थ्याया छोरा है, अर चाह दे के आवै नै माड़ा ध्यान करिए। ब्याह थ्याया तो जब था, जब वो आड़ै घर नै थी, अर उसनै तो मैं इब भी ना बड़न दूँ। आच्छी नौकरी लाग री, महीना आळे दिन तनख्वाह आवेगी, आंट के सै तेरै, बता। अरे किमे तो शर्म कर ले। हो री सै शर्म, चाह की घूंट ल्याऊं बना के नै। एक कॉपी मेरी बना के ल्याइए। हाँ, तू तो बाटे देखे जाया करे, कद ल्याओ चाह बना के। इसकै तो चाह बना देणी जोर पड़ी जा है। माँ राम राम। हाँ, हो री सै राम राम। किस तरह आगी मुँह ठा कै नै? कोनी ओटी तेरे घर क्यां नै? मेरे घर क्यां नै ओटण का के मतलब है? यो के मेरा घर कोनी? अर सीधी ए जा सै भाजी, जणू लाइसेंस बनवा राख्या है। बाबू राम राम। राम राम बेटा। और बेटी ठीक सै? मैं तो ठीक सूं बाबू, ये मेरी माँ नै देख ल्यो, आंदे फेर लागी ओळी ओळी बोलण। ओळी सोळी तो बोलूंगी, उदन तो खूब छाती ताण के गई थी, अक इस देहळी पर जणू पैर ए ना टेकणा हो। के बात है, छक लिए तेरे घर के, अक नाज खत्म हो गया? मौसी, इसमें मेरी बेबे की कोई गलती कोनी, मैं ले आया हूँ, ठीक सै। इस घर में रहवैगी, ब्याही आ री है, भाज की कोनी आ री, इसका भी हक सै इसमें। ए बेहूदी रांड, क्यों बुराई ले रही है? ये तो रिश्तेदार अच्छे हैं, ना तो पुलिस गेली लेके आवैं अर पंचायत कट्ठी करैं, फेर या इस घर में रहवै, फेर आ जा समझ में तेरा दाऊं। बाबू, सलाह तो मेरे काका नै भी याए दी थी, फेर यो तो संदीप नाट ग्या, बोल्या ना काका, इसमें अगल्यां की भी इज्जत जा है अर आपणी भी जा है, नी तो यो काम करदे आणी बार कोन लगाऊं अर मैं छिक ली थारे तै। ए क्यों नए नए बहाने टोहवै सै? न्यू कह दे नै, अक गाम आळे मेरे भाई पै थूकण लागे, या छोरी घरां क्यों बैठा राखी है, जब शर्मिंदा होकै ल्याया सां तन्नै। बेबे, तू इस घर में रह ठोक बजा की, ठीक सै? अर जौण सा किमे कहूँ तन्नै, तो एक बार फोन कर दिए, तेरा भाई 10 मिनट में आड़ै खड़्या पावैगा। औरां नै तो दिखा करै रात नै तारे, पर इन्नै मैं दिन में दिखा दूंगा। ओ तेरी खां, डट जा, धरती में चालता ना दिखै, डायलॉग मारै सै इसे इसे। अर तू कित जा है? उल्टी हो ले, मेरे घर में राह नहीं है तेरे खातर। चाल भीतर नै, या रोकेगी के, इससे की छुट्टी हो रही है। भेज ना देखां। आ जाए। चुप हो जी आड़े, नी रांड के दो धरूंगा। हाँ, मेरे तो धर ए देगा, क्या तो बाड़ लिया सापड़ भीतर तन्नै। बहू बारणै आगै खड़ी कोनी होई, अर इसनै फेर वाए राड़ जगाणी शुरू कर दी। अरे बेटा, घर बसाया करैं, उजाड़्या करैं? क्यों, या बसा री है? जब गई थी ठा कै बैग, क्यां तै आगी उल्टी? इसकी एकली की गलती थी? थमनै भी बास राखी थी। हाँ, ये बसा ले फेर, जा। चुप हो जी आड़े। माए, ए माँ। अरे। माँ तो कोनी, कालू और कै जा री है। के कहो थे? कहूँ तो किमे कोन था, आगी मुँह ठा के, कोनी ओटी अगल्यां नै, अक छक ली? हाँ, छिक ली मैं। देख लिया मन्नै परिवार तै दूर रह के। असली सुख अपण्यां के धोरै रहण में ही है। अर इब जो भी गलती होगी, उन पै पर्दा गेरो अर अपणा सोणी ढाळ घर बसावांगे। किस गेली घर बसाओगी? मैं पक्का अनाड़ी हूँ, जो चीज दिल में तै काढ दी ना, न्यू फूक मार दिया करूँ, दोबारा मुड़ के कोन देखूँ। स्याणा, जो सात जन्मां का अपणा बंधन है, वो न्यूए टूट ज्यागा फूक मारे तै। अर तू न्यू तो देख, मेरे आगे पीछे कोई भी कोनी। यो एक भाई है, अर यो भी बेचारा बीमार रहवै। तम तो किमे सोच ल्यो, जुकर तम राखोगे ना, मैं न्यू रहण नै त्यार हूँ। ये पाखंड ना खिंडावै, या बात पहली सोचनी थी। तो स्याणा, होगी गलती, न्यू कह्या करै अक छो मनुष्य की बुद्धि ना हर लिया करै, अर वाए मेरे में बणगी। न्यू तो देखो, मेरा है भी कौण? जिस तरह दवाई की डेट खत्म हो जाया करै ना, अर वा कूण कचूणा में पड़दी हांड्या करै, वा परिस्थिति तेरी है, क्योंकि तू पां ठा के गई थी, गलती तेरी है, इसमें मैं क्या करूँ? रीना, जिब तै तेरा फोन आया है ना, भगवान की, देख काळजा न्यू धक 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 करण लग रहा है। काम के है, बतावै कोनी के? इस काळजे नै थोड़ा सा डाट, मन करै मेरी बात सुणकै तेरै हार्ट अटैक आ जाएगा। कोनी आवै हार्ट अटैक, क्योंकि शरीर में तेरा दिल धड़कै है, अर जितनी तू उसके स्यामी खड़ी है, इतने किम्मे कोनी हो। बहुत दिन हो गया आपां नै साथ रहंदा नै। मैंने आपका नेचर भी देख लिया, आपके घरां आके भी देख लिया। आपके माँ बाबू भी बहुत अच्छे हैं और आपका दिल भी बहुत अच्छा है। ज्यां मारे मैंने एक फैसला लिया है, मैं आपनै मारूँ कोनी, आपनै जिवा दूंगी। मैं आप तै शादी करणा चाहूँ हूँ। रीना, या बात सुणन खातर मेरे कान तरस गए थे। इब तो खुश हो गया आप। लेकिन यार, एक दिक्कत सै। इब के दिक्कत सै? मन्नै पतरा दिखाया था पंडित जी नै। हाँ। और न्यू बोल्या तेरे ग्रह सही कोनी चाल रहे। और इब कोई जिस तरह मान ले अच्छा फैसला हो जिंदगी का, तो वो इब लिए ना। आप विश्वास करोगे इन चीज़ां में? कमाल करो, धरती पे के कोनी? देव हैं, दानव हैं, भगवान है, तू है, मैं हूँ, चीज तो सारी है। तो फिर इब और बाट देखनी पड़ेगी। ओहो, चिंता ना कर, न्यू तो आपां मान ले मिला जुला तो सां ए, कसूती टेंशन ले ले है। जब ती तो आपकै टेंशन हो रही थी शादी की, इब मैं कहूँ तो ये ग्रह अड़ गए बीच में। चिंता क्यों कर रही इतनी? घबरा क्यों रही है? के बात, तन्नै मेरे विश्वास कोनी के? वा बात कोनी। देख, मैं कितना अच्छा हूँ, मन का जम्मा साफ सूं, मेरा इतना ही मैल कोनी। इस चीज का तो मन्नै बेरा लाग रहा है। फिर? पर मैं इब तंग हो ली इस नौकरी तै, मैं नौकरी नहीं करना चाहती। इब मैं आपकी बहू बन के ना और बस घरां बैठना चाहूँ हूँ। अरे मैं भी तो न्यूए चाहूँ हूँ। अरे मेरे गिंदौड़े, तू चिंता ना करे, जल्दी यो काम बनेगा, मैं तन्नै बता दूंगा, ठीक सै? ठीक है। हाँ। देख लूंगी बाट। कोई दिक्कत कोनी, न्यू तो आपां कोई दूर थोड़ी हाँ, आदमी दिल में बस्या करे। ठीक है, चल, बैठो, चलो। फराटा, तू ए समझा ले तेरे भाई नै। इसनै तो इसा काम कर राख्या है, जणु दूध में को माखी काढ़ के फेंक दी। न्यू कुकर जिंदगी कटै है, मन्नै तू ए बता। भाभी, मैं तो के बताऊं, किसे और की पर्सनल लाइफ में इंटरफेयर करण का मन्नै के हक सै, बता? तू मेरा देवर, मैं तेरी भाभी, मैटर घर का ही है। चाहो ना तो समझा सको थारे भाई नै। भाभी, बाळक तो मैं भी कोनी, सारी समझू हूँ, पर वो मेरा बड्डा भाई है, उसका आगे अचानक न्यू कुकर बात करूँ? बाकी कोशिश करके देखूंगा समझाण की। कोशिश कोनी करणी, यो तो समझाणा पड़ेगा थमनै। न्यू है, बंधी बुहारी रह जेगी। अर वा बात है, मेरे तो आगे पीछे भी कोई कोनी रोणिया, मैं कहूँ भी किसका आगे? इब तो न्यू है, तन्नै कह सकूँ हूँ, ना माँ नै कह सकदी, ना बाबू नै कह सकदी। कोई बात कोनी भाभी, घणी टेंशन ना लिया कर, मैं तेरे गैल ए हूँ, तन्नै जड़ै भी जरूरत पड़ेगी, उड़ै खड़्या पाऊंगा। अर नहीं फिर मेरे धोरै मरण के अलावा और कोई रास्ता कोनी। भाभी, या के बात कही है आपने? कोई मामा के थोड़ी नी जाणा है अक वापिस आ जाओगे। भगवान ने जो एक कीमती सांस दे राखे नै, न्यू गवाण के कोनी। इतनी माड़ी ना सोच्या करो। और थमनै आच्छी ढाळ बेरा है, समय एक इसी चीज है जो हर एक जख्म नै बहुत सुथरी ढाळ भर दे है। आज के बाद इसी छोटी बात ना करिए, सारा परिवार तेरे गैल ही है। कड़ै है मेरे गैल परिवार? तेरी माँ है, वा सारे दिन उल्टी सुल्टी बोली जा है। तेरे भाई का तन्नै बेरा ए है, और है कौन मेरे गैल? भाभी, तेरा दिमाग किते और चाल रहा है इब। तेरे में सोचण की क्षमता ही कोनी बच री। चल तू खड़ी हो, भीतर चालांगे। ये बात कोई करण की हो के? आजा। भाभी, भाभी। क्या हो गया रे? भाभी, माँ। हाँ। देख नै, के हो गया भाभी के? ममता ए। ममता, ए ममता। बेटा, मन्नै तो न्यू लागै है, इसनै दौरा आ गया। बूझां काढण नै तो रहण दे, इसका कारण तू ए है। अर इसनै फिर खाट पर लिटा ल्यो। ठाइए बेटा। बाबू, थम तो भाई नै समझा सको हो, पर थम भी कती ए पैर कोनी लेंदे। बेटा, बाळक नै समझाया करें, अर वो तो बराबर का कुंगर हो रहा है, उसनै के समझाऊं? पवन। हाँ बाबू। उरै आ। बैठ जाओ भाई। हाँ बाबू। कित जा रहा था भाई? जाऊँ कड़ै था, कंपनी काम तै बाहर जा रहा था। बाहर आली कंपनी पाछै चला लिए, या घर आली ट्रांसपोर्ट खराब होण लाग रही है, इसनै संभाल ले। मतलब? मैं समझ्या कोनी। अरे भाई, समझै तो जद ना, जद तू घर नै रहवै। भाभी कै लकवा लाग ग्या, तन्नै खबर भी है इस बात की? फिर मैं के करूं? मन्नै मार्या उसकै लकवा? मेरी के गलती है? ना, तेरी क्यां नै गलती हो थी भाई? गलती तो उसके माँ बाप की है जो तेरे ब्याह दी। के फिर गलती म्हारी है जो हमारी आंखां के आगे अत्याचार होंदा देखी जावां हां? घर में बड़ै भी कोनी तू, अर बड़ जा तो उसकै कानी देखै कोनी। क्यों भाई, माणस मार दी उसने तेरे? अरे इसनै के समझावै है, इसकै कोनी समझ में आवै। गिरता गिरता माणस गिर जा, किते ठिकाणा भी हो है। तड़कै चार माणस कट्ठे भी होंगे, जवाब मन्नै देणा पड़ेगा। तेरा तो उठाऊ चूल्हा है, बेशरम है तू तो। के कहो बाबू, इसके समझ में कोनी आवै? इसकै तो इसी समझ में आवैगी, वो कह्या करें नै, घड़ा पाप का भर रह्या सै, यो हो रह्या सै फूटण नै। हृदय बीच चांदणा कर ले, अमृत रस घुटण नै। रै पवन जाग, जब भगवान की निगाह फिरगी न तेरे पै, पागल कुत्ते की ढाळ घर घर धक्के खांदा हांडेगा, पर तन्नै टूक देणिया नहीं पावैगा। तू मन्नै क्यां नै बाटै है, मेरे छोटा होके? मुंह पै थप्पड़ होगा अर पांचों आंगली छप जाएंगी। ओ बेशरम, इसकै तो पाछै मारिए, अपणे दिनां कै मार ले। Our new कह्या करें, ऊपर नै थूकैगा ना, म्हैं पड़ेगा। उस बहू कै लकवा लाग ग्या, उसनै संभाल ले। कसूता काम है, घरां बड़ दी, न्यू कसूती ढाळ चिपट गया, पाड़ण नै कुत्ते की ढाळ। मन्ने एकदम ऊपर तै कोई शक्ति भेजी थी, अक उसका लकवा मार ज्या। मैं अपना काम सर जा रहा था, इब संभाल लियो, सारा परिवार रहा, मैं के करूं? मन्ने तो भेज दी थी, पैंडा छुटवा लिया था, क्या तराई हुआ? इब सारा कुणबा खातर यो काम सब तै बड़ा है। मन्ने कोनी बेरा, संभाल लो तम। धक्का गल में गल रहे हैं, ज्ञानी के साले। के था बाबू यो? भाई, यो तो पागल हो लिया जमा। यो तो पागल हो लिया, फिर भाभी की के गलती इसमें? भाई, मैं के करूं इबे? तो वा तो दिखानी पड़ेगी ना। तेरा आगे मैं भी समझा के थक लिया यार, तू भी। मेरे तो समझ में कोनी यार, इस घर में चाल के रहा है। वाह। वाह। अब भीतर कोनी पड़ा रहा जांदा के तेरे तै, निरभागे? वाह, वाह, वाह। क्यों? घणा गला सूखे सै के तेरा? तेरे करे होड़े करम आगे आ रे सैं। भतेरी आत्मा दुखा रखी तन्ने म्हारी। मर जा ना किमे खा पी के, कट जा रांद तेरी। वाह, वाह, वाह। ये हाथ जोड़े तै के मना होवे, खाट में सड़ के मरेगी। करे होड़े करम आगे आ रे तेरे। अरे, तू चली गई थी, अड़ै के लेण आई है, हैं? कुएं में पड़ जा, मर जा किते, म्हारा पैंडा छूट जा। ए दुष्टे। कोनी मरै या, म्हारी छाती फूकेगी। पहले न्यू फूक्या करदी, इब या लकवा का ना फूकेगी। आगे तै आगे दो इब इसने, कदे पानी रे कदे रोटी। छोड़ दे म्हारा पैंडा, क्यों गैल लिपट रही है? लटक जा किते पंखा का, मर जा, ना किते जहर खा ले। चल भीतर ने, चल। डट जा रे, डट जाएगी। भाग जा, इसका तो मर जा तो ठीक सै। गेर दे ना खटली में। रहने दे। आई साढ़े। वाह, वाह, वाह। ममता। भाई। बेबे। हाँ, हाँ भाई। ठीक सै? ना। बेबे, नू ना करे, हिम्मत करां में हिमाती हो है, हो जाएगी ठीक। ना भाई, मन्ने घर ले चल। अर मर जाऊंगी मैं, मर जाऊंगी। रे गाम राम रे, जो सुणता हो ना, देखो इन गंदा ने, मेरी बेबे मार दी रे, जिंदे जागदे रहे, मैं बद्दुआ दे के जाऊं। बेबे। नू क्यां तै बोले है? हमने क्यां तै मार दी? और बाहर की किसकी हिम्मत हो थी? तमने इसके ऊपर अत्याचार करे हैं। अरे इसके कर्मां की सजा मिल रही सै। इन्ने ये के खोटे कर दिए थे, जो इसने कर्मां की सजा मिल गई? तमने कोनी मिली के? तम इस तै भी भुंडा करण लाग रे। हमने करया के, नू तो बता दे। कसर भी कोनी छोड़ी। अर या बीमारी किसे के बस की सै भाई, हैं? किसे में भी हो सके सै। लग गया आड़ै रोण ने, जिंदी ने इसने। मौसी, तेरे कोनी लगी बीमारी, इसके कुकर लगी? मैं उल्टे कर्म करूंगी तो मेरे लाग जाएगी। अरे, जो इसके बीमारी लगी थी, डॉक्टर कै भी दिखा सको थे। दिखाण लाग रहे तेरी बुआ ने, और कुकर दिखावां? ओ भाई संदीप, तू म्हारा कांस ना करे गल में। जब दिखाओ ना, या खाट में कोनी सड़े रे, ठीक है, ठीक होई पावै रे। आजा माँ। म्हारा बस की ना सै, इसने ठा ले जा और ले जा अपनी ने घरां, दिखा लिए डॉक्टर कै। ले जाऊंगा तो रोड़ की, तो मर गई। आजा, जा। अपना दूसरा ब्याह लिए कि नहीं बे? ब्याह लूंगी आपे, बोले ना फालतू। देखूंगा किसे टोडे लगाओगी दूसरी। या सक तू दे है क्या हमने? ले जा तेरी ने। बेबे, चल, खड़ी हो। साला नाश होगा जमा। किसे की आत्मा दुखाओ ने, भला नहीं पाओगा। तारा तो देनी चढ़े कोनी, मर बेशक जाइयो। चल बेबे, आराम तै। कोनी, ले मेरी पर ले। सब दिन घर ना पड़ा रहे, खेत कानी गेड़ा मारया कर, वो बाजरा ने सारी चिड़िया खागी। बाबू। यो के है रे पवन? बाबू, एक कंपनी में काम करां थे और हमने ब्याह कर लिया। बाबू, हांस हांस बताओ, इसके शर्म है कोनी, ब्याह कर लिया। तो भाई दिक्कत के है? अरे दिक्कत भी कोनी के? थोड़ी बहुत शर्म कोनी आई तन्नै? ना सोची, ना समझी, ना घर नै सलाह लेणी जरूरी समझी। तो आ गे घर नै, हमने कोर्ट मैरिज कर ली। आए बेटी, तू इस ब्याह तै राजी है? हाँ पिताजी, मैं दाऊँ राजी सूं इस ब्याह तै। अर मैं उस दिन घरां नी आई थी, मैं नू ए जांच पड़ताल करण ती आई थी अक इनका परिवार किसा सै, क्योंकि मेरा आगे पाछे कोए कोनी अर मन्नै अपनी जिंदगी के फैसले खुद ही लेणे पड़े हैं। तो इतने गलत फैसले थोड़ी लिया करें। ब्याह का फैसला कौन सा गलत हो है? बेटी, तेरा यो फैसला सही है। मेरा बेटा देख कितना समझदार है, आच्छी गेंदोड़ा बरगी तो बहू ल्याया। अर यो देख, छो म्ह आवै सै भूंडी शकल का। रे दुष्टणी, तेरी आंख्यां में जमा ए शर्म कोनी? जै या परिस्थिति तेरे गेली बणदी तो के होंदा? मेरे गेल्या कोई ना बणी नै, क्योंकि मन्नै आच्छे कर्म कर राखे सैं। अर बेटा, यो तो न्यूए भोंके जागा, आदत सै इसकी। चल, मैं तो तेरे गेल सूं। आजा बेटी। आजा। बंडे जा। मान गया मैं तन्नै भी। देख लिया भाई? हाँ, देख लिया बाबू। मेरी माँ का नाम तो गाम के गौरव पट पे लिखा जागा। खुद के बेटे नै बिगाड़न लाग रही है। बेटा, गौरव पट का तो मन्नै बेरा कोनी। जै कोई न कोई मेरा घेसळ नीचे आगी नै, मृत्यु प्रमाण पत्र पर जरूर नाम लिख्या पाओगा इसका। बाबू, मृत्यु प्रमाण पत्र पर तो नाम भगवान नै लिखेगा, बाकी तू लठ मारण में घणा लेट हो रहा है। शेर के शिकार करण की तो मन में आई, पर बुढ़ापे में। अरे मन्नै ना उकसावै, ना इब हाड़ खिंडा दूंगा मैं इसके। पड़ी पड़ी खाट सेकैगी या। माए, तो ठीक सै तो मैं जाऊं? ठीक सै बेटा, जा। रोटी खा ली? रोटी तो खा ली माँ, मन्नै 3-4 दिन बाहर जाणा पड़ेगा कंपनी के काम तै। ध्यान तै जाइयो अर उड़ै अपणा ख्याल राखियो अर खाणे पीणे में कोई लापरवाही ना बरतियो। ठीक सै, राख लूंगा खाण पीण का ध्यान, बाकी तू माँ का ध्यान राखिए। तू ला ले, इसमें मेरा सुरग बसै है। आप चिंता ना करो, कोई शिकायत का मौका ना दूं आपनै। के बात बेटी, तू कोनी जा ड्यूटी पे? ना माँ, मैं कोनी जानती। क्यों? माँ, जिंदगी में मेरा एक मकसद था, मैं एक बहुत बड़े लेवल पर जाणा चाहूँ थी, पर मेरा वो पूरा ना होया। फिर हम दोनों ने मिलकर एक फैसला लिया अक हम ब्याह करेंगे और नौकरी ये करेंगे, घर नै मैं संभालूंगी और आपकी सेवा करूंगी। मन्नै तो न्यू सोची थी अक या तो नौकरी करेगी, मन्नै के बेरा या म्हारी ए छाती फूकेगी। माँ। हाँ। कौन सा लोक में पूछ गई? ना बेटा। ले आशीर्वाद दे मन्नै, हैं? हाँ। ठीक सै तो, हैं? ठीक सै बेटा। करते रहियो। कोई दिक्कत कोनी, ठीक सै तो। माँ। हाँ बेटी। के बात, मुंह सा उतर गया तेरा तो? ना बेटी, बस न्यू सोचूं थी, छोरा एकला गया सै, तू भी चली जांदी तो बड़ा एकला सापण महसूस ना हो। आड़ै रह के तेरी सेवा करूंगी मैं, और उनकी भी चिंता ना करया करो, मैं आगी ना, मैं आप चिंता कर लूंगी। आप बैठो, मैं आपती चाय ल्याऊं बणा के। ठीक सै बेटी, बणा ले। ममता, भगवान नै चोखी सुणी तेरी, जो तू ठीक होगी। अर जो तन्नै बुरे कर्म कर रखे थे ना, वो सारे खत्म हो गए। संदीप। आजा केपी। के ज्ञान है ममता का? भाई, इब तो ममता ठीक सै, जो मन्नै काम की कही थी ना, उस पर ध्यान करया के तन्नै? संदीप, तेरी बात का पूरा ध्यान है मेरै। एक छोरा देख्या है मन्नै, कती झोली करके मांगै है, ममता का स्वर्ग में बासा हो जाएगा उड़ै जाके। हाँ रे संदीप, मैं तेरे पे बोझ होगी के? अरे कम तै कम मन्नै पूछ तो लेंदा, अक मैं के चाहूँ हूँ। इब तेरे तै के पूछणा रह गया बेबे, तू तो एक बदनसीब है, गलेड़ा तो तेरे ती सुख नहीं दिया। इब मैं न्यू सोचूं हूँ, ले मेरी बेबे की नै सुखमय जिंदगी कट जावै। भाई, मेरी जिंदगी चाहे सुख तै कटो अर चाहे दुख में कटो, पर कटेगी ओड़े। संदीप, ममता तो वो ए काम करण लाग रही है, अक जिस डाल पर बैठै है, उसे नै काटण लाग रही। इसनै बेरा कि उड़ै कुआ है, फिर भी आंधी होके चालण लाग रही है। भाई, थारा जो फैसला हो ना, वो बता दियो, मैं आगे बेरा कर दूंगा। चलो ठीक सै, जो बात होंगी ना, वो तेरे धोरै मैं बता दूंगा केपी। ठीक सै। आगे फैसला भेज दिए केपी, यो ब्याह कोनी होवै। चलो, थारी मर्जी। ए छोरी, यो भी तेरा सुख खातर कहंदा होगा, इसनै तू भुंडी कोनी लागदी। सुणो के? हाँ। कित ले जाओ माँ नै? अरे माँ की आसंग कोनी, कोई बड़ी हॉस्पिटल में लेके जावां हां। मैं भी चालूं के? अरे सारा कुणबा के करेगा, कोई घरां भी रहणा चाहिए, रोटी टुक का ही पोणा है। अरे भाई तावळे ले चालो इसनै, ना तो आड़े जी दे देगी या। चलो ठीक सै, ध्यान राखिए तू, हाँ? फोन फान कर दियो। अच्छी बात। माँ, माँ। नणंद, लागे तेरे भाई ने फोन कर दिया होगा, माँ का बेरा पाट गया के? कौन नणद? किसकी नणद? और तू कौन है? अच्छा, गलती तेरी भी कोन्या, यो ब्याह का प्रोग्राम चाणचक सी हो गया। भाभी सूं मैं तेरी। भाभी भाभी करण लाग री, मन्नै नू तो मुंह फूक दे, बहू किसकी है? तेरे बड्डे भाई पवन की। रैपटा होगा गुद्दी तले, आई है भाई आली। भाई होगा तेरा, मेरा तो लोग सै। क्यों झूठ बोलण लाग री सै? 2 महीने हो गए मन्नै आड़ै आई नै, मेरे ती तो किसे ने ना बताई अक पवन का ब्याह भी हो रहा था। तन्नै 2 महीने होए आड़ै आई नै, मन्नै 2 साल हो गए। अर मेरा मार गया था लकवा, इस खातर मन्नै मेरा भाई अपने घरां ले गया था। इतना बड़ा धोखा! कितना विश्वास था मन्नै उन पै। और तो और, इस घर कुणबे नै भी कोनी बताई अक उसका ब्याह हो रहा था। धोखा तेरे ती के दिया है, जिंदगी तो मेरी बर्बाद कर दी। मेरे जीनते जागते हर सर पे मेरी सौतन ल्या के बिठा दी। कड़े है कुणबे आले, बुला परिवार ने। बेबे, तू चिंता ना करे, इसमें तेरी कोई गलती कोन्या। अर जे धोखा तेरी गेल्या होया है ना, तो न्याय भी तेरी ए गेल्या होगा। पहलम पति वो तेरा ही रहेगा। माँ की तबीयत खराब हो रही है और सारे उन्हें लेकर अस्पताल में जा रहे हैं। एक बार उन्हें घरां आ लेण दे, तेरा न्याय मैं करवाऊंगी। आजा, तू भीतर बैठ, दुखी ना होवे। रोटी राटी बना ली के? हाँ। चक्कर काटण लाग री, के हो गया? बना ली रोटी तो। अरे के हो गया? नू आराम आराम तै क्यां तै बोलै है? मन्नै आप तै कुछ पूछणा है, झूठ ना बोलियो, सही सही जवाब दियो। अरे मास्टरनी, मेरी जिंदगी खुली किताब की ढाल है, अर तू जो पूछेगी, तेरै जचै है कि मैं झूठ बोल दूंगा? मन्नै न्यू बताओ, आपकी शादी हो रही है? अरे पागल तो नहीं होगी, हो रही है ना, तेरे गेली। बस मेरी गेल्या, किसे और गेल्या नहीं? आज किसी बहकी बहकी बात करे है, तेरे हो के गया? तबीयत तो ठीक सै ना तेरी? बात ने घुमावे ना, जो पूछा है उसका जवाब दे। अरे बता तो दी, और के बताऊं? तो साच क्यों ना बताता? इब भी बता दे। के बताऊं? अक तेरा ब्याह हो रहा दूसरा। अरे कोनी हो रहा। ममता, याड़ै आ। इब के कहेगा? रीना, मेरी या पहली घर आली जरूर सै, फेर सच्चा प्रेम मन्नै तेरे तै करया है। इस पवित्र शब्द नै अपनी जबान तै बोल के भी क्यों मैला करे है? प्रेम तो मीरा नै करया था श्री कृष्ण तै, जो पत्थर की मूर्ति नै पूज के भी पार उतर गई थी। अर तू बात करे है प्रेम की। बोल इब, दे जवाब, म्हारे ती तो पाड़न ना आ करदा। बाबू, होई तो मेरे पे गलती है। रीना, तेरा दिल बड़ा है, मन्नै माफ कर दे। माफी मांगे मेरे तै? इस तै मांग माफी, जिसकी जिंदगी बर्बाद कर दी तन्नै, अर गेल्या मेरी। तीन तीन जिंदगी बर्बाद कर दी तन्नै। ममता, मन्नै माफ कर दे। स्याणा, पैर तो मैं पकड़ ल्यूंगी थारे, पर नू तो बता द्यो, इतना बड़ा धोखा देण की के जरूरत थी आपने मेरे ती? ममता, मैं स्वार्थी हो गया था। मन्नै सोची तेरे तो लकवा मार गया, अर फेर तेरी बेइज्जती करके मन्नै तेरे ती घर तै काढ दिया। फेर मन्नै सोची कि तू मेरी जिंदगी में आवै कोनी, ज्यां तै मन्नै इसतै ब्याह कर लिया। फिर तन्नै मेरी जिंदगी क्यों बर्बाद करी? 1.5 साल तै मेरी गेल्या रहण लग रहा था तू रिलेशनशिप में, एक बार भी नू कोनी बताई अक मन्नै ब्याह कर राख्या है। क्यों जिंदगी बर्बाद कर दी तन्नै मेरी? अरे इस ती मेरी बण्या कोनी करदी। बेटी, इसने सबतै ज्यादा इसकी जरूरत थी ना, जब इसने या छोड़ी। इस जिसा घटिया आदमी कोई नहीं हो सकता। अरे पवन, तन्नै तो नरक में भी जगह कोनी मिलै। अर और के पूछोगे थाम? इसकी सबतै ज्यादा साथ देण आली या खड़ी म्हारी माँ। अगर या एक बार भी इसनै धमका के नू कह देंदी अक भाई के करण लाग रहा है, तो इसकी के हिम्मत थी यो पूरे परिवार के ऊपर तै होके दूसरी शादी कर ले। ठीक है बेटा, तू, सारी गलती मेरी ही है। स्याणा, मन्नै माफ कर दे। जै मैं इसनै धमका के राखूं तो आज ये गलती कोनी होवै इसतै। मन्नै घणी सबतै ज्यादा मेर ली है इसकी। अरे बेशरम, गलती कह के इब भी बचना चाहवै तू? या गलती मैं पहला सुधार ल्यूं ने, आज यो दिन देखणा कोनी पड़ै। कोई किसे नै माफ करो चाहे मत करो, पर मैं इसनै माफ कोनी करूं। दो दो जिंदगियां गेला खिलवाड़ करी है तन्ने, उसके रिजल्ट का तन्ने बेरा लागना चाहिए। चल जेल में। मैं मेरे बाप कर दे। रीना, छोड़ दे इसने। तू ममता इब्बे भी इसने ना, मैं कड़े को ले जान दी उसने। पागल हो रही है तू। इस माणस खातर हाथ जोड़न लाग रही है तू। हाँ। ए बेटी, जाण दे इसने। ना बाबू। इसका कुकर्मा की सजा मिलण दे। ना बाबू। तेरी जिंदगी बर्बाद कर दी इसने। कोई बात कोनी, आगे की पूरी जिंदगी पड़ी है। हम अपने लोग लुगाई ने सुथरी ढाल काढांगे। मन्ने माफ कर दे। बावळे हो रहे हो के? के ढूंढ देख रहे है? खड़े हो, खड़े हो। शर्म आई तन्ने? इसी लुगाई ने छोड़ के ना तू मेरे पाछे लग गया। मानू, मैं इसने पसंद कोन थी, जाते ही यो तेरे गैल लग गया। पर बेबे, इब हम दोनों लोग लुगाई अपना सोहनी ढाल घर बसा ल्यांगे। अर जै तन्ने इसती जेल में भेजण की कोशिश करी ना, तो मैं किमे खा पी के मर जाऊंगी। सजा तो तू इसने दिवाण कोनी देती, फिर मेरा के रहा? मैं तो ना न्यून की रही, ना न्यून की, मैं कित जाऊं? बेटी, बुरा नहीं मानो तो एक बात कहूं? बोल बाबू। बेटी, कहण में थोड़ा अजीब लागे है, पर तू चाहवे तेरा ब्याह अपने फराटा तै करवा दूं? ना बाबू, किसी बोली बात करण लाग रहा है। जिस दिन तै इस घर में आई थी ना, बालक बरोबर मान्या था मन्ने, अर इसने छोड़न लाग रही हूँ ना, वो भी बस ममता की वजह तै। इसका प्यार देख के ना, अक या इतना होए पाछे भी इस माणस तै इतना प्यार करे है। अरे बाबू, मैं तो पहले नौकरी करया करती, इब किते नौकरी कर लूंगी, पर बाबू इस घर में ना रह सकती मैं। और इब मन्ने जाण दो बाबू, कोई सा भी मन्ने रोकियो ना। ममता। कोई बात नहीं, इब सब ठीक हो गया। अरे आपां ना जमा अच्छी ढाल रहवांगे, रो ना। चलो भीतर आ जाओ बाबू। राम राम दोस्तों, आज जो हमने वीडियो में दिखाया है वह नारी शक्ति। देखो मेरा कितना गलत करेक्टर था कि मैं बाहर जाऊं हूं, किते किते एंड बैंड हांडू हूं और इस पर कितना अत्याचार करया। एंडिंग में देख्या भी होगा, मैं जेल में जांदा, लेकिन इसने माफ करया सिर्फ इसका प्यार देख के। और म्हारी स्टोरी देख के ना कोई समझे है कि ये बीरबानी हो ना, ये भी न्यू बाट देखी जा है, अरे मेरा धणी आओगा। भाई रे, थम थोड़ा समझो, बाकी ज्यादा गाई तो गा रहो है। स्टोरी के माध्यम थम समझ गए होगे जो हम दिखाणा चाहवां हां। और भाई छोटे कलाकार हां, आप लोग आप मनोरंजन करां हां, लाइक और शेयर जरूर करियो। जय हरियाणा, जय हरियाणवी।